नमस्कार तो स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के दू गो ट्रेलर के बारे में, जो कि दोनों ही रिलीज हो चुकल बा और दोनों ही यूट्यूब पर अच्छा रिस्पांस दे रहा बा। और आप लोग के दोनों के नाम बता दी। राजा की आएगी बारात, जो कि SR के म्यूजिक पर जाके आप लोग देख सकता नहीं। दूसरा के नाम बा प्यार किया तो निभाना, जो कि एंटरटेन रंगीला और यशी फिल्म पर जाके आप लोग ये ट्रेलर देख सकता नहीं। तो ये दोनों ट्रेलर बहुत ही अलग अलग जोनर के फिल्म बा। एगो फिल्म की शूटिंग जहाँ पर इंडिया में भइल बा, दूसरा की शूटिंग पूरा लंदन में भइल बा। जी हाँ, बात करी स्टोरी के त राजा की आएगी बारात जोन फिल्म बा, ओकर स्टोरी बा एगो वैसन लड़का के बारे में जो कि दू गो लड़की के प्यार में फंस जाला। जैसे कि एगो से तो शादी हो जाला और दूसरा से प्यार के कुछ मामला रहेला जो कि टूटेला, तब ये दूसरा से शादी होखेला। जी हाँ, काफ़ी कन्फ्यूजिंग लाग रहा बा ट्रेलर हमें। बाकी लव स्टोरी वाला फिल्म सब बहुत ही प्यारा होला, तो फिल्म देखे में बहुत ज़्यादा मजा आई। जहाँ बात करी फिल्म के कलाकार के, तो कलाकार में खेसारी लाल यादव जी, साथ में सुदीक्षा झा, और सुदीक्षा झा के साथ एगो और हीरोइन बाड़ी एमे जिनका नाम बा संजुक्ता रॉय। जी हाँ, संजुक्ता रॉय, उनकर काम भी काफ़ी शानदार लगल बा। पहला बार उनका के कोनो भोजपुरी फिल्म में हम देखले बानी। ऐसे पहले शायद वो कोनो में काम भी कैले हुई हैं तो हम ना देखले रहनी। बाकी सुदीक्षा झा जी के भी ई पहला भोजपुरी फिल्म बा जो कि वो खेसारी जी के साथ ही कर रहल बड़ी। एकरा अलावा अमित शुक्ला बाड़े और भी बहुत सारा आर्टिस्ट बाड़े जो कि आप लोगन के भरपूर एंटरटेन करिए। और फिल्म भी बहुत जल्द आप सबके बीच में रिलीज हुई। ट्रेलर हमें काफ़ी ज़्यादा मस्त लागल बा, आप लोगन के कैसा लागल जरूर बताई। और ट्रेलर में के जोन गाना सब बा वो बहुत ही शानदार बा। जी हाँ, हम रील्स भी बनौले बानी, आप लोग जाके देख सकतानी। धीरे धीरे सब पब्लिश कर रहे बानी और आप लोग भी जाके बनाई और बताइए आप लोगन के कौन गाना सबसे बेस्ट लागल बा। हमार जो इंस्टाग्राम के आईडी हुई ओकर लिंक हम नीचे कमेंट बॉक्स में चाहे डिस्क्रिप्शन में दे दें। हम बात करी दूसरा फिल्म के बारे में जो ना के नाम बा प्यार किया तो निभाना। तहे में भोजपुरी इंडस्ट्री के सुपरहिट जोड़ी खेसारी जी के साथ काजल राघवानी जी बाड़ी। फिल्म जोन बा लंदन में शूट भइल बा और लव स्टोरी वाला फिल्म बा इहो। और ए में लड़का लड़की के साथ कुछ धोखा देवेला, कुछ झूठ बोल के, और वही ऊपर वो पूरा कहानी बनावल गई बा, जो कि आप लोगन के ट्रेलर देख के समझ आ जाई। तो इहो फिल्म बहुत ही शानदार बा। फिल्म के जोन गाना सब बा काफ़ी ज़्यादा सादगी भरा बा। तो ये फिल्म के मेन पॉइंट बा। और जहाँ तक लड़ाई की बात कर जाओ तो दोनों फिल्म में लड़ाई बहुत ही कम मात्रा में हुई और हो सके तो होबो ना करी। जी हाँ, बाकी आप लोगन के दोनों में से कौन ट्रेलर पसंद आयल बा कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। हमें तो दोनों पसंद आयल बा और दोनों बहुत ही शानदार बा। अगर जब ये फिल्म रिलीज हुई, अगर हम बिहार में रहनी तो जाके ज़रूर दोनों फिल्म देखम। बाकी आप लोग आपन राय बताई। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।